जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ म सूखाग्रस्त घोषित हो सकत हे 28 तहसील, आठ तहसील म गंभीर सूखा के हालात, मुख्य सचिव ह कलेक्टर ले मंगाइस प्रस्ताव। छत्तीसगढ़ के सुकमा म 100 जवानन के शहादत के जिम्मेदार नक्सली ढेर, जवानन ला 8 लाख के इनामी माओवादी ह मारिस, दू बंदूक संग विस्फोटक बरामद। छत्तीसगढ़ भाजपा प्रभारी डी पुरंदेश्वरी के बहन ह करिस सुसाइड, बेडरूम म फंदा ले लटके मिलिस शव, खराब स्वास्थ्य के कारण डिप्रेशन म रहिस, अंतिम संस्कार आज। चीन के विरोध के बावजूद US house speaker Nancy Pelosi Taiwan पहुंचिस। श्रीलंका म क्यूआर कोड सिस्टम ले पेट्रोल डीजल मिले के होइस शुरुआत। मंकी पॉक्स ऊपर संसद म तत्काल चर्चा के मांग, कांग्रेस सांसद ह लोकसभा म दिस स्थगन नोटिस। राज्यसभा म आज दोपहर 2 बजे महंगाई ऊपर होही चर्चा, हंगामा के हे आसार। दिल्ली म शराब दुकान के लाइसेंस म मिलिस एक महीना के मोहलत, एलजी ह दिस मंजूरी। देश म कोरोना के 13,734 नवा मामला, 1.4 लाख के करीब एक्टिव केस। कॉमनवेल्थ गेम्स म भारत के लॉन बॉल्स टीम पहली बार फाइनल खेलही। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।